यार कोटवार। हाँ, आ तो। ए सरपंच, नमस्ते। बैठा, बैठा। सुन तो, वो गांव म हांका पार दे यार, सब अभी कुकरी मछली खात हे, सावन लग गे तहले। लेवन, ठीक हे, बन जाही। ले तो मैं ओतकीच कहे आए रहेंव यार। लेवन, हाँ, हाँ। हाँ, वो सुन तो। हाँ। वो गांव म कोई मछली कोतरी धरे झिन जाही, 2-4 हजार जुर्माना कर देबे जाने। बाकी मैं देख लूहूं। ले चल, मैं जात। लेवन, मैं हांका पार देहूं, तू टेंशन फ्री रहा। आओ। अइसे का होगे यार कोटवार? ए रे, रुक ना, सुनात हंव तोला। सुना, सुना, गाँव वाला मन, सावन सोमवार लगे हे, त कोई ला कुकरी मछली खाना नहीं हे, अउ नहीं कोई मछली कोतरी धरे जाना हे हो। अउ जे ह मछली कोतरी धरे पकड़ाही ओला 2000 रुपया जुर्माना जी। लेवा का जान डारा ना। हाँ, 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 लेवा हू पारा हांक पार के आथन। हाँ, जा। आवा, आवा, सोमवार मानत हो, कोई ला कुकरी मछली खाना नहीं हे। आज रात में पानी गिरे हे, पुल में तो मछली चढ़े होही। ननकी दऊ रे, मैं जाली लेके जात हंव, तैं आबे हे। पूरा सलांगित चे रे। कइसे कोटवार, बने मिलत हे? सावन के हांका पार रहे काय कोटवार? ए लइका हरे गा, मछली खाबो कहिस त पारे। ऊपर आन कोटवार, तोला एक ठो गोठ कहिहंव। कइसे? तहूं लेगबे काय? साला गांव म हांका पार के खुदे मछली धरत। ए, वो भोरहा होगे रहिस गा। भोरहा होही, मार साले।